नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन जात हन बैकुंठ धाम घूमे बर, भगवान के दर्शन करे बर। ए दे संगवारी हो, अब हमन पहुँचने वाला हन बैकुंठ धाम। ए संगवारी हो, हमन पहुँच गन बैकुंठ धाम मंदिर के सामने में। ए दे संगवारी हो, हमन मंदिर में पहुँच गेन। उत्ती देखो, बड़े जन शंकर भगवान के मूर्ति हे। ए दे मंदिर में हमन पहुँच गे हन, आंगन में मंदिर के। ए शंकर भगवान के मूर्ति इति हे, अउ ए जगह शंख हे बड़े जन, अउ ए जगह अउ मंदिर हे, अउ बीच में एक ठन अउ मंदिर। तो मंदिर हे, मंदिर हे सब्बो डहर संगवारी हो। तो ये जो दिखत गेट, ए तरफ ले हमन आ हन, सामने में काल भैरव भगवान के मंदिर हे। तो सब मंदिर में एक एक करके अभी जाबो और आप मन ला दर्शन करवाबो। चलो, तब जाके संगवारी हो शंकर भगवान के दर्शन करे बर। ये बड़े जन हे संगवारी हो, कितना मस्त हे, अच्छा लगत हे। ज्यादा भीड़ नहीं रहा है, सोमवार के ज्यादा भीड़ थे संगवारी हो, काबर के अभी सावन चलत ना, ओकरे वजह से। चलो। तो संगवारी हो, चलो आप मन ला लेगथन, पहली घंटी बजा लेथन भाई। अभी मस्त खाली हे मौसम हा, हालांकि सावन के महीना हरे, लेकिन आज सोमवार नो हरे ना, तेकर सेती अभी खाली हे। नहीं तो सोमवार के दिन इतना ज्यादा भीड़ रहिथे कि का बताबे। अउ ये दे शिवलिंग हे बड़े जन। अउ ये जो मंदिर हे भिलाई में स्थित हे, भिलाई में बैकुंठ धाम मंदिर करके आप मन हा सर्च मार सकथो गूगल मैप में, अउ यहाँ से आ सकथो। ये मेन गेट हरे, यहाँ से इसे प्रवेश करथे। हमन हा मेन गेट में नहीं आहन, काबर कि मेन गेट बंद हे अभी। वो वाला जो गेट हे ना सामने में, वो दिखत हे, वहाँ से आहन हमन हा। तो ये तरफ ले सीढ़ी हे मंदिर आए बर, और सामने में अउ सीढ़ी हे। तो हमन सामने वाले सीढ़ी से आए हन संगवारी हो। ए डहर ले देखो, दर्शन करो भगवान शंकर के, आशीर्वाद ले लो। ए संगवारी हो, हमन मंदिर प्रांगण में हमन अभी भी। ए दे बड़े जन शंख हे पीछू में। शेर पे सवार होके आजा शेरा वाली। शेर पे सवार होके आजा शेरा वाली। हनुमान भगवान के दर्शन आप मन ला करवाथन अभी जाके। एक खरगोश हे, कूड़ादान हरे एहा। एकदम बिल्कुल साफ सुथरा हे संगवारी हो मंदिर हा, काबर कि एमे बहुत सारा कूड़ादान हे, बहुत अच्छा बनाए गए हे मंदिर ला। तो देखो संगवारी हो, ये देखो संगवारी हो, हनुमान भगवान के मूर्ति में आ गए हन। आप मन भी दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो भगवान के। अब सामने में हवे लक्ष्मी नारायण के मंदिर। श्रीमन नारायण नारायण हरे हरे। संगवारी हो, आप मन ला दर्शन करवाथन शंकर पार्वती भगवान के मंदिर के। ये संगवारी हो, ये शंकर पार्वती भगवान के मंदिर हरे। यहाँ जाथन अभी। ओ भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंकरनाथ जी। शिवलिंग अउ नंदी महाराज दोनों के दर्शन करवा देथों आप ला एक के साथ में। काल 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 भैरव, काल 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 भैरव। त संगवारी हो, बैकुंठ धाम के दर्शन करे हो त कैसे लगिस हे, कमेंट करके बताओ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।